What's up guys, welcome back to the new episode. I hope आप सब बढ़िया होंगे, मैं भी एकदम बढ़िया हूँ। बाकी आज का व्लॉग स्टार्ट हो रहा है फुल पावर सुबह से। एंड अभी मॉर्निंग के बज रहे हैं 10। And let me just tell you, अब गई होगी। Then scooty start की, कोल्ड स्टार्ट हुई है, टायर वैसे ही है। अभी बस टायर डलवाने ही जा रहा हूँ मैं। बाकी चलते हैं अभी फुल पावर। टायर ना पूरा बैठ गया भाई, पूरा बैठ गया है। बाकी थोड़ी सी ब्रेक भी टाइट करवानी है मैंने, क्योंकि थोड़ी लूज़ हो जाती है ना, मेरे को टाइट मस्त लगती है, जैसे लीन करते हैं तो उसके लिए। बाकी आज मोटो व्लॉगिंग भी करेंगे, थोड़ा से मस्त व्यूज़ भी दिखाएंगे। बाकी आज ज़्यादा कुछ नहीं, राइड ही करेंगे आज हम। ज़्यादा डेस्टिनेशन कुछ नहीं, आज बस राइड है। बाकी चलते हैं एंड आपको फुल पावर सीन चेक कराते हैं। इक दूगे बी होंदे चौड़े वाले, ऐसा नहीं है ना? हैन इक चौड़ी गुड्डी गिची, पर इस तो इस गुड्डी गिची मिली जाना, पर इस ते 10 नंबर भी है, अगला भी है, पिछला भी है। एह् बी TVS च ही ऐ, ड्यूरो ब्रेक च। कट फट दी गारंटी ऐ, 3 टू 5 ईयर। एह् पोलो पालो दा 1000 दा बी ऐ। हां। पोलो दा 1000 दा, फ्ही जि'यां लोकल कंपनी दा बी 1000 दा मिली जाना, 1200 दा मिली जाना, 1300 दा मिली जाना, 1400 दा, 1500। चलने वाले नहीं ना। हां, जितने बधिया, मतलब, एह् होने, उस स्हाबै दे। बस छड़ी दी ऐ। जत्थे भाई थोड़ी मोटी उड्डी गेआ। छड़ी दी ब्रेक। मोटे बधिया होंदे। मोटी उड्डी गेआ ते ग्रिप बधिया रैंह्दा ना। स्किड नहीं होंदा। हां। लैदर कन्नै नाप च टायर ही मुकदे पिछले। अगला टायर बहुत अगला टायर चलदा। अगला टायर जेह्ड़े अगला तां हाली बी नोआं लगदा, हाली हां, बी। ते अगले टायर इक स्हाब ते ब्रेक घट्ट यूज होंदी। हां, एह् तां। अगली पिछले पर लोड ज्यादा बहुत। ओह् पौना गै तक। पिछला तां हाली नोआं ही ऐ। नहीं, अगला तां नोआं ही ऐ। हां, एह् मुकदा पिछला सेंटर ते, इत्थै ते। पैह्ले पिछला बदलेआ। हां, अगला नहीं डलवाई। बार बार भाई जाना। अगला तां हाली बतेरा ऐ। हां जी। हैं? भाई, एह् हा कल पैंचर डलवाया हा। हां, ध्याड़ी बी इक दिन बड़ा कैंह्दे आ। हां, एह् भाई इक ध्याड़ी ना लाया, पैंचर ही लाया खाली। एह् तां चलो फिर बी ठीक ऐ, पिछला जे हत्थ च तां पंज छे पैंचर ते पिछला टायर ते। इ'यां पैंचर जित्थूं लग्गे ना, एह् घसी जाना ते जि'यां टायरे। हां, ते इत्थूं पैंचर लगदे इत्थूं लीक होई जंदा फिरी। हां, एह् तां है। एह् स्यापा होंदा। बिच्चे रबड़ पतली पेई जंदी ना सारी। हून पूरा खत्म ही होई गेआ तां। ब्रेक कन्नै टायरें दे मामले च यूरो ग्रिप दे थोड़ा TVS दा दस्सेआ हा। TVS ऐ, TVS Duro grip. अच्छा, ठीक ऐ। TVS Duro grip. Double grip होंदा ची ना। एह् ड्यूरो ग्रिप नांऽ रक्खे दे। ओह्दे बारे च दिखदा अलग ही ऐ, दिक्खी, एनटॉर्क दे बी हैन, बड़ा चौड़ा टायर एनटॉर्क दा। हां, एह् बी अच्छे होंदे। एह् इ'यां ऐ, फ्ही यामा जी पौंदा ना चौड़ा। इ'नें दा खांचा बड़ा पौड़े च ही पेई जाना, पर इ'नें दे थोह्ड़े जेह्, ओह्दे नै अड़दा फिर आपा जेह्ड़े अंदर इसने। इ'यां जी, इस चीजै दा फर्क होंदा। जि'यां 53 जे ऐ ना, कि 56 जे बी होना, 51 जे बी होना गुड्डियै पर। सिंपल गुड्डियै आह्ला जि'यां 51 जे होना, 52 जे होना, 55 जे होना, 56 जे होना, एह् नंबर होंदा एह्, पर इत्थ ते माने मैटर होंदा में। एह् केह् ऐ, उप्परले साइड नंबर होंदा एह्। अच्छा। एह् नंबरै दा फर्क होंदा। कनारी पकड़ी होंदी ना। नरम होई गेई पिच्छे दे। एह् पूरे खत्म। एह् बस साइड साइड ते बचा। इ'यां टायर थोह्ड़ा बहुत जान होए ना, ते ट्यूब पाई चलदी होंदी, पर एह् तां नरम, एह् ट्यूबा दी दिक्खे, एह् खगदे होई गे पतला। एह् बड़ा चली पेआ ना, एह् 1300-1400 किलोमीटर चली पेआ एह्। हां, एह् बधिया चलेआ एह्। एह् बिजली ते होंदी मेन। इ'यां ट्यूबां पाई, फिर ट्यूबां कोई पांदे रैह्ना, इ'यां मां ट्यूबां ही फाड़नियां। हां, बिच्चे सैंटर सतह ठीक होऐ तां ट्यूब बी फाड़ी होनी। ओह् ट्यूब फाड़ी दी मां 250-300 रपेऽ ट्यूब ऐ। लांदे रैह्ना पैंचे। बठाना औखा होंदा। 35 रक्खनी ऐ। ठीक ऐ, ज्यादा वेट निं पौंदा, ज्यादा वेट निं लगदा। इधर आई, इक चीज दिक्खी लैंदे। ते तुस आखदे ना चेंज किन्ना होंदा ते। कदा? कुस? कंपनी आह्ले। अच्छा, अच्छा। सर जी, होंदी एक्सीलेटर वाली, से नहीं होंदी, स्ट्रिप नहीं होंदी। वायर। पट्टी नहीं होंदी, केह् गलांदे? ते ओह्। एह् बेल्ट? हां, बेल्ट। एह् ऐ, 20,000 चेंज होंदी बेल्ट कन्नै ऐ। एह् टापे खोड़ी अंदर पौंदी ऐ। हां। ओह् एह् 20,000 किलोमीटर चली गेई। हां। ते बदलाई लैनी, टुट्टी जंदी ऐ तां। हां, टुट्टी जंदी। ते बेल्ट? बेल्ट पेई जंदी। पेई जंदी। हां, होंडा दी जैनुइन पानी 550 दी गै, बाह्रली पानी होगी तां 350 दी। हां। जैनुइन मिंजे लै पेइयां होंडा दियां, कन्नै मिंजे पेइयां। अच्छा। कंपनियां फिर इ'यां क्लच दे लैदर होंदे ना इत्थूं। हां जी। पिच्छें गोल दे। ते पूरा कटोरा पांदे। ब्रेक थोह्ड़ी टाइट करी निं आ, थोह्ड़ी ढिल्ली लग्गा दी। एह् निं, पिछली, पिछली। हां, कन्नै अगली च थोह्ड़ी हवा दिक्खी लैन्ने आं बस। उप्पर इ'यां ठोकी के लाई दिंदे रेट ना, तुगी पता ते ऐ, टैक्स टुक्स पाई गी। एह् बेल्ट हत्थू होंदा इ'यां, जैनुइन जेह्ड़ी होंदा दी, ओरिजिनल बेल्ट होंदी। नेईं, नेईं, कल ही मेरी गल्ल करना, ना फ्ही असें गलाया, 200 रपेऽ दी बेल्ट पौंदी, बोले, मां, एह् रैह्न दे थां। हां, तां इ'यां मैंह्गी ठोकदे र'वो ऐ। 200-250 दी बाह्र मिलदी, कन्नै ओरिजिनल मिलदी होंडा दी, 550 दी ऐ ओरिजिनल जेह्ड़ी, 450-500 दी। उ'नें मां 200 रपेऽ दा हा दिंदे, बंदा ना इतना होने फर्क पौंदा। कंपनी तुसें पता ते है ही, पूरा टैक्स फैक्स लाई रेट होंदा लाया देना। ठीक ऐ, होर कस्सनी? नेईं, नेईं, ठीक ऐ, ठीक ऐ। डबल होंदी ना एह्। हां, ठीक ऐ। बड़ी बी ज्यादा बुरी फ्ही मां जो। हां। एह् पिछली ब्रेक दोए रुकी जानी, अगले पिछले चक्कर। जद कि बंद पिछली, में माड़ा जेहा जोर मारना इत्थै टाइम। करी दित्ता। केई बारी साढ़ा बस होई गेआ। में मास्टर्स करा दा। बधिया, अपना टाइम सैटल होई जाना। अजकल पता केह्, दो चीजें पैसा, इक IT line च ना, हां, IT line च ते बेहद पैसा ऐ। पैसा है, पर थोड़ा एह् च कम्म जे है ना। कम्म पता केह्, बंदे बाहर नहीं निकले, पागल आना। पागल आना कम्म है। पैकेज है ना। हां, पैकेज तो है। पैकेज तगड़ा होवे। इत्थूं घरा भाई आए ते गला दे उट्ठा दे नहीं कोई लिया। घरा होर गाड़ी कोई नहीं है। घरै औंदा बंदा रिलैक्स होंदा। रिलैक्स होंदा ना, पर नहीं है ना, रिलैक्स नहीं है, सही ते कम्म है। फिर घरा इक्की कमरे च भाई आए ते गाड़ी बहुत ही आ। कि ओह् इक्की कमरे ते हिल्ले दे नहीं। पता केह् होना, एक्चुअली सिखदा बंदा बाहर जाइयै, झूठ निं गलाना। हां। जेह्ड़ा बाहर गसोई जंदा बंदा, ते दो ग्रां च लाई कम्म है ना, ते हार नहीं मननी। सत है। ते जेह्ड़ा घरेलू गसोई जंदा, ते बाहर हार मन्नी, म्हीना बी लाना कंपनियें च। नहीं, हून दिक्ख, बाहर जांदे ते एडजस्ट स्टार्टिंग च कितना टफ होंदा।